हाँ लेकिन देखा कम तनी बोला लो गड़िया में यही से कहल बा ना, ढेर जानकारियों जीव के काल होला। होला होला होला। हम बहुत खुश बनी कि हम ज्यादा पढ़ल लिखल ना है, ठीक ना, जितना बुझाला उतने काम करी ना। भगवान का हम कहीं भाई, क्षमा चाहता हूँ भाई। ज्ञान हमरे अगल बगल लोग तनी ज्यादा जानकार लोग बा, बहुत पढ़ल लिखल लोग बा।